राजनांदगांव म एक युवा कारोबारी के शव रेलवे टिकट ऑफिस के पीछे पाए गिस। हत्या के आशंका म पुलिस ह शुरू करिन हवे जांच। राजनांदगांव शहर के प्रतिष्ठित मेडिकल व्यवसायी अभि खंडेलवाल के शव आज एक रेलवे बुकिंग कार्यालय के पीछे में सुनसान इलाका में बरामद करे गिस हे। इस संबंध में पुलिस ह जांच के बाद ही कुछ कह पाही कि ये हत्या के मामला है या आत्महत्या के मामला है। इस संबंध में राजनांदगांव के एडिशनल एसपी राहुल देव शर्मा ह बताइन कि कल रात करीब 8 बजे के बाद से अभि खंडेलवाल की कोई जानकारी नहीं रहिस हे, जबकि दोपहर के बाद वह बांधा बाजार स्थित अपन राइस मिल से लौटे के बाद 4:30 बजे रामाधीन मार्ग स्थित निवास में भी गे रहिस हे। वहां से एक्टिवा से रेलवे बुकिंग कार्यालय डहार निकले रहिस हे, लेकिन जब रात के ओखर मोबाइल फोन भी संपर्क में नहीं रहिस, तो परिजन मन के शिकायत के बाद पुलिस के जवान मन तलाश शुरू करिन, तो रेलवे बुकिंग ऑफिस के पीछे क्षत विक्षत हालत में ओखर शव बरामद करे गे हे। यहाँ एक व्यक्ति की बॉडी मिली है, इसका नाम अभि खंडेलवाल है, उम्र 32 वर्ष, निवासी रामाधीन मार्ग। जली हुई उनकी बॉडी मिली हुई है और अभी मर्ग कायम किया गया है। वर्तमान में मौके पर एफएसएल की टीम और डॉग स्क्वाड और जो है थाने की टीम है, जांच कर रही है कि ये घटना किन परिस्थितियों में हुई है, सारे एंगल पे जांच की जा रही है। हाँ, फॉरेंसिक साइंस की टीम आई हुई है, वो मौके पे घटनास्थल का मुआयना कर रही है कि किस कारण से घटना हुई है। इसके बाद बॉडी को पोस्टमार्टम के लिए भिजवा दिया गया है। तो जो है वास्तविक स्थिति का इसमें जांच की जा रही है कि किन परिस्थितियों में अभि की मृत्यु हुई। परिवार वाला मन के कहना है कि फिलहाल आत्महत्या के कोई कारण नजर नहीं आवत हे। बता देन कि स्वर्गीय डॉक्टर संतोष खंडेलवाल के दूसरा पुत्र अभि अपन कारोबार के सिलसिला में ही लगातार व्यस्त रहत रहिस हे, लेकिन कल रात के जब दोबारा निकलिस तो ओखर बाद ओखर कोई जानकारी नहीं मिले से ही परिजन मन परेशान हो गए रहिन। पुलिस मामला के हर पहलू के जांच करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।